कोचई, का हरे कोचई, मखना, पूड़ी, मिर्चा भजिया। मिर्चा भजिया, भात। ओती बर गइया आगे हे, खाहूँ कहिके आगे हे वो पहिली ले। संगवारी हो, आप मन ला मोर अउ मोर पूरा परिवार के तरफ से देवारी के गाड़ा गाड़ा बधाई हे संगवारी हो। तो संगवारी हो, आज खिलाथन हमन गौ माता ला खिचड़ी, जो हम तीनों देवरानी जेठानी मिलके पूजा पाठ करके खिचड़ी खिलाबो संगवारी हो। वो भी साग म रथे, कोचई, जिमी कांदा, मखना के अमटहा साग म गौ माता ला खिलाथन। हमर पूरा छत्तीसगढ़ के दीदी महतारी मन आज के दिन, देवारी के दिन ये नेंग ला करथे, अउ गौ माता ला खिला के ओकर से आशीर्वाद लेथे। तो संगवारी हो, देखो एती बर पूड़ी, ये दे, अउ मिर्ची भजिया, देखो तो मस्त बढ़िया। गौ माता तो खवा डरेन, अब हमर मन के पारी आ गे। आप मन भी खाहू तो संगवारी हो।